हेलो, हाँ भाई, को बात करे? संतरा, हिताफल ने चीकू ने हैं फ्रूट लाया? हैं, घणा रा लाया? यूं के। मैं कहती भाई कि मन था ओळू आवे री है। हाँ। हाँ, तो मैं आई जाऊँ, कोई नी, मैं तो आई जाऊँला। हाँ, ठीक है भाई, मैं फोन रखूँ, मैं वीर हूँ फटाफट। फोन रखियो, आज तो मजो है जी, सेब, संतरा, चीकू ने सब ने खाओ, सीताफल ने। भाई एकली किकण खाए, बुढ़ापा में इतरा हारा को फ्रूट खावीजे। भाई केवे कोनी, बाकी मां भाई सुणे कि मैं एकली किकण खाऊं। ठीक है, मैं जाऊँ। को बात करे? घणी सोरियो वे री है। हाँ, अब को करे, काम धंधा कोनी जो मनक भूखो मरतो को करे, आवे जो कोई पावे। तू भाई ध्यान राखजे घर रो। हाँ, को बात करे? तू साबी अटाला में फेंक दी तालो देने। मने एड़ो इसको करनो पड़ी, मैं अटाला में फेंक दूं। किने अटाला में फेंकार बात करो रियो? तो तू पहले यूं बताओ, थैलो लेन हन जावे री है? मैं तो मां पीर जाऊं री, मां भाई रो फोन आयो जो बुलावे मने। यूं के? पर थन ठा देराणी आजकल चोरियो घणी वे री, चोर घणे ही फरे रिया। तू जाए जन था गहना ध्यान कुण राखी? थे हो नी जीता जागता चौकीदार। चौकीदार कन कह री है? अरे मैं यूं कहूं थे बैठा हो नी जिंदा हाल। तो जिंदा तो हूँ, तो थार गहना नंगे राखा ने हूँ मैं। एक दिन मां गहना नंगे राख दो तो मरो कोनी। और मैं तो ओइस चौक थे कदी मरो। कोई क्यों देराणी? अरे मैं तो थे छोड़ो नी, हमें क्यों भाटा रो पहाड़ बनाओ रिया? भाटा रो पहाड़ नी वे, राई रो पहाड़ वे, अतरी कहावत नी आवे थने। अरे वो तो मन ठा है, राई रो पहाड़ वे, बाकी राई तो वरी अच्छी वे, मन थे बोलो जन तो भाटा पड़े मुंडा में। तू घणी सोकी बोल, अब घणी मत बोल देराणी। हाँ तो मैं जाऊँ री, मां बस भी जाईला। थे मां गहना नंगे राखजो, ठीक है नी? ठीक है, वा नंगे राख दूँ, बाकी गारंटी नी लऊँ, चोरी वेगा तो मन नी ठा। हाँ, चोरी वेगा न, अगर वो चोर पकड़ी गयो न तो 10 साल री जेल कराऊला वने। को 10 साल री जेल करावे री, जेठोणी हूँ मैं थारी। हाँ, हमें ठा पड़ियो, चोर की चोटी में तिनका। अरे थने आई कहावत नी आवे, चोर री डाडी में तिनका वेवे। तो थार डाडी कटे है, थार तो चोटी ज है। तू मन चोर कह री देराणी? मैं थाने कटे कहूँ री हूँ, थे खुद ही चोर बणो रिया हो। तू घणी मत बोल, मनमानी दियो, और अबे मैं नंगीस नी राखूला। जेठोणी सा, अबे थे ज बताओ, थे चोर हो के चोर नी हो? मैं चोर नी हूँ। कोई चोर नी? थे चोर नी हो? मैं चोर नी हूँ। अरे थे चोर नी हो, मैं खुद ही होई ज कहूँ। अरे मैं चोर नी हूँ, नी हूँ, यूं कहूँ। यूं के। और जेठोणी सा एक बात कहूँ? कोई? मन था मां थोड़ो की भरोसो कोनी, जण वास्ते मैं मां गहना पहन जाऊँ। हाँ वा, थन पहन ने जाणो, पहले मां बात हुण ले। अपो गांव में एक लुगाई गी ती लापी खावा ने, हैंग पहरे ने कोन रा ने गला रा ने हार ने बीजा ने, तो बटे सोर पड़िया हमें आया ने कोन इस वाड़े ने लेन गया, कोना रा हमें, ने पर कोन नी वे जब तू केड़ी देखी? हाँ, मैं पहन तो नी जाऊँ। नी पहन जा भी तू। नी, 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 पहन तो नी जाऊँ। हमें थे ज बताओ जेठोणी सा, को करूँ मैं? तू जाइस मती। नी, नी, जाणो तो पड़ी, वटे हैंग खराब वे जाई। तो खराब वे जाई, को खराब वे जाई? मेहंदी खराब वे जाई, मेहंदी। अच्छा, तो मेहंदी वाटण जा री? हाँ, मेहंदी वाटण। तो यूं कर, पेरन जा पी। हाँ, हाँ, पेरन कट जाऊँ, मार कोन काट दे। तू घरे ज राख को। हाँ, हाँ, घरे तो नी राखूँ। देराणी, थने मारे ऊपर भरोसो नहीं के? नहीं के। कोई क्यों? कोई नी। थे ज बताओ नी, अब मैं को करूँ, थे बताओ सही। तू जाइस मती। हाँ, हाँ, जाणो तो पड़ी। देड़ में नोक दे आगा नी वे तो। जावणो ही है ने, राखू ही कोनी ने, पेरे नी जाऊँ ने। यूं को हाका करो रे जेठोणी सा? माकने एक आइडियो है। बताओ नी, कोई आइडियो है? क्यों बताऊँ, तू तो मन सोर केवे ने घणी बोले री है, कणे करी। बताई दो नी जेठोणी सा। नी, मैं तो नी बताऊँ। थे केवो जो कर दो, मैं बताओ, थे केवो जो को कर दो। मैं मां नी बताऊँ। और जेठोणी सा, प्लीज बताई दो नी। नी, मन नी ठा, मैं नी बताऊँ। बताओ नी जेठोणी सा। नी, नी। वा मत बताओ। अरे, माकने एड़ो आइडियो है कि कदी सोरी नी वे थार गहना, एड़ो आइडियो है। तो ऐसे के। तो जेठोणी सा थे बताई दो, थे केवो जो कर दूं मैं, हैं? कर दे। हाँ। पहले जाइन घर में वैदो काढ़े ना उड़ी। वैदो के? हाँ। फटाफट काढ़ लो। हम तो जोरदार पागल होना है। वाह, रुको, वे को काम करना है। जेठोणी सा, झाड़ू निकाल दियो, मैं थे बताओ। ना, तो वे बर्तन पड़िया जो धोया के? बर्तन तो मैं हवेर कणी धोया। हैंग काम निवड़ियोड़ो? हैंग काम निवड़ियोड़ो। तो बताओ के? हाँ। एड़ो आइडिया, थार चोरी को कदीस चोरी नी वेवे, कदीस। हाँ, तो बस बताओ नी। देख, वो जो था गहणो है, हाँ। वो थारो है। वो जो तू मन दे देई, वो जो मारो वे जाई, वे जाई के? हाँ। जो थाकन का रही, गहणो तो रह कोनी ला। तो चोरी नी वेला। थाकन रही ला कोनी तो चोरी की वही, वही तो मारे चोरी वही ला। क्यों, थाने क्यों दे दूं का, भेळा कमाए जको? तो बस था चोरी नी वेवा रो ओइस आइडिया है तो माकने। ओ आइडिया तो थे इन वास्ते मन झाड़ू निकलवायो। हाँ, माकन तो ओइस आइडिया है। अब थार करनो है जो कर दे, मैं तो मत जाऊँ। मारे तो काम कीदोड़ो को काम नी आयो। अब को करूँ, जेठोणी से गहणो नंगे राखो ना के दियो ने मारे वट जाणो ही जरूरी है। ये तो सीताफल ने सेब, संतरा, चीकू सब खराब हो जाइला। काम करूँ, बीनणी ने दे दूँ। अन काला वणा ने वन पकड़ा दूँ गहणा। ठीक है, बीनणी ने दूँ। बीनणी, ए बीनणी। नीचे बैठ, मैं थने कहती कि मैं आज घणी खुश हूँ, जब मारे है गहणा थने दऊ रही हूँ। हैं? हाँ। हमेशा वास्ते? हमेशा वास्ते नी, 4 दिन वास्ते। अभी 150 वाला तो कोनी? हाँ, तू जा, नी देऊ थने, जा। अने मैं तो ये कहती कि थोड़ा फूटरा घणा है हार। हाँ, तो एनी सार तू ध्यान राखजे मैं। हाँ, मैं ध्यान राखूँ। देख बींदणी, थने एक बात कहूँ, थार सासू जी है नी, जो एक नंबर रा चोलटा है, एकला बैठा बातों करता, देराणी बारे जाए जणा गहणो लेणो है। जिन वास्ते मैं थने देन जाऊ री, तू ध्यान राखजे, ठीक है नी? हाँ, ठीक है, मैं ध्यान राखूँ। और पाछो कहीजे मती जेठोणी सा ने। मारे केने कोई करनो, गहणा ले तो थारा ले, मारा थोड़ी नी। हाँ, बा ठीक है, मैं थने लईन दऊँ गहणा, रुक जाओ। ले बीनणी, ये मारो गहणो है, तू हमाल राखजे। बा ठीक है, मैं तो हमें जाऊँ भी। मैं जण अबे माय पर रखूँ। कोई बीनणी, कोई अनमें? अरे वो खाली रो गहणा कोनी। अनमें कना गहणा कोनी? अनमें छोटा सासू जी रा गहणा कोनी। ओ ले, ले लिया तू वना गहणा। तू राख अब हमाल ने। तने ध्यान कोनी आजकल चोरी कतरी वे री है। वो सब तो ठीक है, बाकी मैं चोरी करूँ क्यों? तू मन चोर कह री बीनणी? मैं मारी बात नी करू री हूँ, चोरों री बात करूँ। आजकल घणी चोरियों वे री है ने, चोरी वे के तो देराणी थारा गहणा ले लेला। ने वा छोड़ेला कोनी थने, कम नी है वा। मनमानी थार अटाला नोकणा में, अटाला में नोक नी, खाडो खोद घालनो कटे घाल। बाकी खुला राखजे, चोरी कर दे, मन मत कहीजे। मैं अटाला में पाना। मन नी था तो पर, मतलब बहुत। और मैं यूं करूँ, हाथ ताला लगी दूँ, कि जटे ताला लगाऊँ, वण जगह में रखूँ इस कोनी, वगर ताले रख दूँ। जब सोने लागी, वटीस पड़ी आई। अब यूं करूँ और रख दूँ।